हाँ, नहा धोआ के एकदम फ्रेश हो गई मिजाज। अब तनी भैंसियन के कुटी उटी दे दहियै। मारे न लगे। सुनी था जी, अजी सुनी था जी, अजी सुनी था जी, सुनी हाथे बहिरा, अजी सुनू जी। का कही थे हैं? तो लोगत ना हो कि हम कुटी भैंस के दै थी, 2 दिन से तू भैंस के कुटी न देले है। तो कुछ याद वाद है बा? सब याद है। पहले हम तोरा बतावे से कि हमर भैंस सूख के कांटा हो गेल हैं। पहले हमारा 100 ग्राम दूध सुबह और 100 ग्राम दूध शाम में दे है आए, और अब तू अब दे है 1 किलो सुबह, 1 किलो शाम। कितना घाटा में हम ही। 100 ग्राम देल तो दही बनल, घी बनल। जाल हवा समझी आना। समझी आना? हवा। अच्छा, दुर्गा पूजवा में पुतोहिया के लावेला कही थे? हाँ। अच्छा, दुर्गा पूजा आयल हो तो ठीके कही थे, पुतोहिया के तो लाभ ही पड़ता। कुछ अच्छा। खाऊ लाओ, खा के चल जा, हवा बासी बचे। बासी और खाना ना बनेले हैं? खाना अभी तक बने, अभी तो सूत के उठते ही बता का बने। बता। चल जाते हैं, ले आते हैं पुतोहिया के। औरत जात सूत के उठा है 8 बजे तक, कखनी खाना बनावत? अब हमारा कहे कि बासी रोटी और सरसों के सगिया खा के जा, तो यही हो, पक पक कब खाना बनाओ तब हम जब समझिया ना। चल रे बंदरा, चंदा उंदा ला चल। चल चल चल, दुर्गा पूजा बैठे लाओ नजदीक काल हो। चल भुलावन चा से चंदा ले लेवल जाए। ले ले जा। देखना बमक तब। भुलावन चा ना लगा हथिन घरे, हथिन रे, खिलाए पड़ते ना। घरे भुलावन जा। अरे हाँ, भुलावन चा। ए हाँ बाबू। हमनी आ ली वाला दुर्गा पूजा के चंदा ला। ए बाबू, चंदा धंधा बड़ी मंदा हवा। ऐसे कैसे होता बा भुलावन चाचा? अरे बाबू, दुर्गा पूजा में एले चंदा लगी तो हमहू जाने थी, हमहू बड़ी दुर्गा जी बैठैली है। तो सब दिन देल हूँ, 3 साल ना दम हूँ? जे बनते से देबे करबै। तो सब दिन 1151 देल हूँ, इनो साल 1151 हूँ। 1151 उतना न बनतो बाबू। दे हो, देखे तो कि महंगाई कितना बढ़ल है, दुर्गा पूजा कैसे बैठते भुलावन चा? आई हो तो ई महंगाई तो बढ़ल है तो ठीके कही थे। तब का कही थे कि मतलब अब घर द्वार सब हम बेचू तब न तोहनी के मनोकामना पूरा होत हो। जो बंदर जो चतनिया से मार ले 10 किलो चावल। ए बाबू, रुक दो। हमरा ही बाबू चाउर और दाल और गेहूं न मिलतो। हम तो बाबू अपने खरीद के खाई थी, तो चाउर और गेहूं कहाँ से देबो? ना जब हो। ना बाबू ना। बड़ा बनल थाना लगी था हो। तो का कही थे, लंगटे रहेला से बताओ? कहीं हैं? जाए के कहाँ प्रोग्राम है? अरे बाबू, मलकिनिया कहकै कि दुर्गा पूजा आयल हवा, जाके समधियाना जाके पुतोहिया के ले आवा, तो हम जैसे कि अपना कपड़ा लत्ता पहन ले ही। तो ये इतना झिक झाक में लगी था कि समझिनिया मान करा हवा तोरा तबे। अरे! तो जाई था। तोहनी चंदा करे ए, तोहनी भागा कि ना जा जा गाँव में चंदा करी जोगन पूर्वक। समझिए यारी थे। समधी साहब घरे ही? समधी साहब! हाँ समधी साहब, राम राम समधी राम साहब। राम, राम राम समधी साहब, राम राम। तब आओ, बताओ, यहाँ तक आए में कोई तकलीफ ना अरे हो? का कहूँ समधी साहब। हाँ भेल? अरे दुर्गा पूजा के समय है। हाँ। ये तो अपने जानते ही। हाँ। बस में इतने जाम हल, इतने ठेला में ठेली की हम का बताऊं। काहे ला ठेलल बस में बैठ गेली हली? अब का करूं समधी साहब, हमरा तो कैसू यहाँ तक आवेला हल। आई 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 आई। आई आई। अरे बैठा बा। तो बैठे ला तो बैठे। ले रखना, कुर्सिया लाओ रे। कहे तो आई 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 तो है ही। अब तो दोबारा आए। तो बैठ। राम बाबा जी। खुश रह, खुश रह, खुश रह, खुश रह। बैठो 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 बैठो। महाराज, आराम से बैठा। अरे समधी साहब, गर्मी से मिजाज व्याकुल हो जाए। अभी यही समधी साहब, ये टूटल कुर्सी हमरे ला रख ले हली? हाँ समधी साहब, ऑनलाइन कर दिले ही अपने के सुनली से। कौन लाए? 5 गो कुर्सी ऑनलाइन कैले ही। बताव तू समधी साहब, मजाक का करे थी? मजाक न करती समधी तो साहब। टूटल कुर्सी पर समधी बैठक अब कल है आवत कौन लाइन से 5 गो कुर्सी। समधी के टूटले कुर्सी मिला आते। और बताव, हम इतना अभी हो गई हो कि एक टूटल कुर्सी पर हमरा बैठावे थे, बताव तो। कम समधी जरी कम नजरिया पर है ना, तो यह के वजह से टूटल का ला देलक है बबुआ। अब तो का करूं बाबू, टूटल पर बैठावा। चाहे जो स्वागत करब तो तोरा घर हम आइबे कैली है। हाँ। आओ हम अब का कही हुआ। तब आप सब समाचार बताएं, समधिन के हालचाल ठीक है ना? अरे समधी का समाचार मत पूछा। समधी के तू समधी हा आ ऊ तोर समधी हो, समधिन हो। तो समधिन के ना पूछूं? आ समधिन के का पूछबा, समधिन तो हमेशा रहो बीमार। ना ध्यान दे हम खा समधी साहब समधिन पर। गरमायल है, भूखायल भी हली। अब समधी साहब कुछ बर व्यवस्था कैले ही कि खाली ऐसी टूटल कुर्सी पर नाश्ता बैठा के व्यवस्था लिए हम कैले समधी साहेब। अच्छा। लेकिन सोचली कि अपने के मिठाई हली मंगाई ले, तो अपने के शुगर है यार। हाँ समधी साहब। तो शुगर में तो अपने के खाए ला नहीं है यार। ना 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 समधी साहब, जैसे शुगर हमरा यार बढ़े बा। ये के चलते सोची कि मिक्सचर से समझ साहब के तबियत खराब हो जाता है, तब मिक्सचर वो ना मंगल ही। बतावा मतलब एकदम में आफत कर देला। पानी उनी मंगाई थी लखना रे, लखना। अरे भाई चटराइस रे खाई दिन भर लखना लखना लखना। अरे तो कहीं समझ साहब ला पनिया ध्यान थी। एकरा भी यही कि भैंसा गरुआ के भी यही पनिया। पहले पिया दिन समझ साहब बता दे क्या भैंसा गरुआ, पहले पिया पनिया। हाँ बाबू। अभी थे समझ साहब पानी ठंडा ठंडा आज पानी में गरमायल ले। हो समझे साहब का पानी तो नाश्ता करा देला से जुड़ाई के लिया। ला पनिया पीला समझ साहब पनिया। अब जो जाके देखी तो भैंसिया गरुआ चिल्लाई से। आज तो इतना गरमायल हवन ना कि पनिया तो ठंडे होते ही। बहुत ठंडा है तब है ना? तब ना। हाँ। रुको समझ साहब फिर गरम हुआ लगा थी समझ साहब। तो का कही थी पनिया पीली है पूरा कहाँ अभी? अरे पिनिया पी ली अपने देखू तब ना, गिलासवा खाली है। तो गिलास ठीक है खाली है तो पनिया पी लेली ना। पिनिया पी ली ना। आहा। पूरा गरमा आ गेल। मिजाज एकदम तो अभी लगे थे ना समझे साहब कि मिजाज एकदम गरमा गेल। प्रणाम करती बाबूजी। खुश रहा बेटी, खुश रहा। आ जाए ना बैठा। आप सब घर के समाचार ठीक है बाबूजी? हाँ बेटी घरे के समाचार तो सब ठीके हवा। और तोर सास कह कथू ना कि जा पुतोहिया के ले ले आवा विदागिरी करा के। दुर्गा पूजा में बड़ी काम ना है बेटी घरवा में, के करता वा तू न चल बहु तो। तब मामी के साथ तबीयत खराब रहा है। तबियत खराब रही तो अब का कही, अब तो गया गदाधर सगरो देखा के थक गई, लेकिन हवा ठीक अभी हवा, ओकरा ला चिंता तू न करिया। ठीक ना है ता? हाँ हाँ एकदम ठीक हवा अभी। अब बेटी ई ले ले जा, पाहुर है समधी साहब। हाँ पाहुर ले ले समधी साहब। हाँ देखा ई केलहू के पेरावल असली तीसी के तेल के में बनल है पुआ। झूठ ना ना बोली थी समधी ना ना कहे थी कि केलहू के पेरावल असली तीसी के तेल है, और ओकरे में हम पुआ बनवा के लेली है कि मैयो खताई और समधियो साहब तो नहीं खती, कानी तोर दांत कुछ सुनली कि टूटल है तो वही से पुआ न ले ली है। सब बेटा जाके रदक दाओ, जाके तैयारी करा। हाँ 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 समधी साहब। तब समधी साहब बोलू तब का कही दुर्गा पूजा के टाइम है तो तनी हम तो विदागरी करके ले ही जाएम। हाँ। तो तनी अपना हो घूमे फिर टाइम उधर। जा तोरा ही ना लेबो समधी साहब, तो दुर्गा ठीक ना हवा। बताओ कितना बढ़िया दुर्गा जी बैठा थी। अरे तोरा ही जाए के मतलब कि समधिन साहब जवान रहलन तब ना समधी साहेब, वो धन बूढ़ी तब जाके का करम। अच्छा ये बताओ कि जब समधिन जवान हलफू तब जो हफ्ते हफ्ते जा हला, तब बातें कुछ और का कुछ बात उत का हलू घड़ी ना ना ऐसी ही समधी से के मिले जा हली बात कर रहा है। तब जाए में का है ना ये गली हमरो गली काम धाम है घरे देखू भैंसिया लखना कितना बदमाशी के तू देखते ही समधी साहब। अरे वो तो एकदम लंपट लगी था की हवा ना गली भड़क जाई देखे अनजान आदमी के। बताओ तो हम अनजान ही पर ओकरा नजरिया में तो अनजाने नहीं अपने समधी साहब। तो वो तो है ये है तो जिस समय यहाँ हमें अली हर एक बार तो ये तो अरे गो है। हाँ हो है वैसा, लेकिन कोई कोई हो जात। अच्छा समधी साहब अब तो सब स्वागत कर ही दिली अपने। हाँ हाँ पानी पी ही ले ली। पी ना समधी साहब। हाँ हाँ पानी तो भर पेट पी ली था। अब नाश्ता तो कैली से हम अघा ही गेली। तोरे भलाई ला कहीं हो ना समधी साहेब। हाँ वो तो अपने जैसे कि ठीक है कर ली, शुगर में मीठा न खा जाए और मिक्सचर से का तो पेटे खराब हो जाए। हाँ वो तो बतिया ठीक है, लेकिन एक बात अब हो, अब अपने हमर पुतोह के विदा करू। मोर पुतोह के विदा करम, हमर बेटी के विदा करम कि तोर पुतोह के विदा करम? है बाप है। हम अपन पुतोह के ले लिए विदा करा के ले जा लिए तो तू अपने कही थी कि बेटी के विदा हम करू। अपने ना बेटिया के विदा करी समझ साहब। तू कह से का बस है। हम कही थी कि हमर पुतोह के विदा कर दे चुपचाप। बेटी के विदा करके ले जाओ चुपचाप। ना ना। बाबूजी जा दहूँ। बेटी हम यहाँ इनका कहे छियै कि हमर पुतोह के विदा कर, ते हमरा से बहस कर ले। गलत बोली थी समझ। गलत तू बोलते है? फिर वही बात, फिर वही बात, फिर वही बात। देखा हमरा से ठीक ना हो तो। हमरा से ठीक ना हो तो। हाँ। हाँ। हमर पुतोह के विदा कर तू। हमरा तो बेटी के विदा करके ले जा। हम पुतोह के विदा करके हाँ, ले जा। बेटी के विदा करे हम। अच्छा ठीक है तो तू ऐसा करा, हाँ। हमरा 5 मिनट के अंदर अपन तैयारी करके हमरा विदा कर। ठीक ठीक, अगर तेरी कुछ होवा तो तीन तो समझ जा समझ। देखा हम देखा। ऐसा मत करा। हाँ। पहले हम तो हम लोग के समझा दे रहा। हम नटबे करे। चल दीदी चल दे। चलो चलो रोए के बात ना भाई। भारी है। अरे बाप रे बाप। लावा हाँ हाँ 1.5 सेर बक्सो न उठे था। सब सोए है ये है। धरा दौरा धारा तो बक्सा पर धारा का करम तो रख दे ये सरवा बाजा बोला ना हो। चलो बेटी आगे बस मिला है, अब बस से फिर हमनी चले के।